ममास्पद ममार्चनीय मम वंदनीय मोर ज्ञानी गुणी विवेकी महोदय तथा मंचासीन गुरुकल्प समस्त जज महाशयंकु दीनहीन अकिंचनर अनंत कोटि प्रणाम। छबिन पार्ला तो विस्तृत संकीर्ण नुहे किंतु आम मानकर निकटरे समय हेउची संकीर्ण तारी मध्यरे अध घंटाए भितरे मंगलाचरण परिसमाप्ति तापर पुराणर गाथा बा समीक्षार न्याय। हे गुणग्राही विवेकी महोदय आपण मानकर मंगलकारी हेबे किए? हे मां कृष्ण द्वैपायन व्यास कहिले से हेउचंती भगवान केशव। गुणग्राही विवेकी महोदय केशव शब्द को जदि व्युत्पत्ति करा जाए व्याकरण सूत्र रे शब्दटी उत्पत्ति हबा केमिति केशं व्याप्नोति इति जह। केश शब्दर अर्थ हेउची आभा जहांकर आभा पारत्रिक जगत ठारू जागतिक जगत पर्यंत विद्यमान शून्य रु महाशून्य पर्यंत विद्यमान व्यास कहिले से हेउचंदी भगवान केशव। छबिन ये केशव किंबुत जंगनाभि सरसी रुहांतर पुटे भुंगाय मान विधि निजर नाभि पद्मरु चतुरतार सहित माल प्रजापिता ब्रह्मा को सृष्टि करि पारिथिले जिए यही भगवान केशवंकर दुईटी जाक नेत्र को इन कहिले सूर्य इंदु कहिले चंद्र चंद्र नेत्र सूर्य नेत्र रूप रे परिकल्पना करा जाईछि। पुणी व्यास कहिले जत वक्ष कमला कमला कहिले कोन बुझु लेंबू बड़ भाई नाही रे मां महालक्ष्मी नाम हेउची गोटिए कमला कहले लक्ष्मी पद्मालया पद्मा कमला श्री हरिप्रिया इंदिरा लोकमाता मा क्षीराब्धि तनया रमा। भगवान नारायणंकर बाम पारुषरे पद्मालया कमला सिंधु तुलना विराजमान करिछंती। पुणी कवि कहिले जत पदाब्ज विनिश्रुतम सुर नदी यही भगवान नारायणंकर नख कोणरु सुराधुनी पतित पावनी गंगा प्रवाहमान बेगरे छुटी चलीछंती। हे ज्ञानी मंडली किंतु ये गंगा को शंभो शिर धारणम शिव गंगा को मस्तक धारण करिछंती। आमे माने लोकापचार मतरे कुहे 33 कोटी देवता भितरे निज स्त्री की मुंडरे मुंडेइबा ठाकुर हेउचंती केड़े शौक बुढ़ार देख केड़े शौक छबिना कहिलु प्रजापिता ब्रह्मा थाउ थाउ देवगुरु बृहस्पति थाउ थाउ अनंत बिहारी नारायण थाउ थाउ आमे शिवं को महादेव बोली कहू थाए काहे केवल गंजेई आउ भांग भाई बारु आमे महादेव कहिले तो मुंडट टीण तू आउ बुझिबु कोन नाही रे चारोटी जिनिस रे हे मां महादेवंकर उच्च नीचर भेद भाव नाही। चारोटी जिनिस आज्ञा कोन ज्ञानी मंडली चारोटी जिनिस कोन कोन आज्ञा मंच ऊपर अधम गायक जदि कुहे कोन आपण माने अमृत किए सेवन करिवे हाथ टेकंतु टेकिलु आज्ञा समस्त इच्छुक अमृत भली अमूल्य द्रव्य को आमे टिको रसना बा जिहारे लगेई दबा आउ अधम गायक जदि कुहे कोन आपण माने विष किए पीवे हाथ टेकंतु नाही बुढ़ा पीबो हुए तो आमे समस्त अनिच्छा प्रकाश करिबा। छबिना शिव एमिति जने देवता तांको निकटरे अमृत जेतिकी विष हेउची सेतिकी सुंदर वस्त्र परिधान करिबा पाई आमे समस्त व्याकुलित मालो शिव एमिति जने ठाकुर तांको निकटरे वस्त्रर आवश्यक जेतिकी उलग्न दिगंबर सेतिकी आउ मा सुंदर कोठा अट्टालिकार रहिबा पाई
ଆମେ ସମସ୍ତେ ଲାଳାୟିତ ବାସ୍ ବାସ୍ ଶିବ ଏମିତି ଜଣେ ଠାକୁର ତାଙ୍କର କୋଠା ଅଟ୍ଟାଳିକା ଯେତିକି ଯେତିକି ବାପା ଶ୍ମଶାନ ହେଉଛି ସେତିକି ସେତିକି ଧନ ସମ୍ପଦ ଯେତିକି ଯେତିକି ଭିକ୍ଷା ଥାଳ ହେଉଛି ସେତିକି ସେତିକି ନାସ୍ତି ମହିମ୍ନା ତ ପରମ ସ୍ତୋତ୍ରମ୍ ତେଣୁ ମହିମ୍ନା କହିଲେ ଇଏ ଚାରୋଟି ଜିନିଷରେ ଉଚ୍ଚ ନିଚର ଭେଦଭାବ ନାହିଁ ବୋଲି ଆମେମାନେ ଶିବଙ୍କୁ ମହାଦେବ ବୋଲି ପରିକଳ୍ପନା କରୁଥାଏ କହିଲୁ ଛବି ଆଜ୍ଞା ଗଙ୍ଗାଙ୍କୁ ମସ୍ତକରେ ଧାରଣ କରିଛନ୍ତି କାହିଁକି ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଗରମ ହବାରୁ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ ଆଜ୍ଞା ସ୍ରଷ୍ଟା ହେଲେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଦାସ କଣ କହିଲେ କଣ କହିଲେ କଣ କହିଲେ ଜାପାଦ ପଦ୍ମ ଶୌଚାନୀର ଭାବେ ଶଙ୍କର ଶିବ ଆଉ ବ୍ରହ୍ମା ଆଜ୍ଞା ନାରାୟଣଙ୍କର ପଦରାଜ ପାଇବା ପାଇଁ ବ୍ୟାକୁଳିତ ଚିନ୍ତିତ ହେ ମା ଶିବ ଯେତେବେଳେ ଜାଣିଲେ ନାରାୟଣଙ୍କର ନଖ କୋଣରୁ ଗଙ୍ଗା ଉତ୍ପତ୍ତି ହୋଇଛନ୍ତି ଛନ୍ତି ଭାବରେ ଶିବ ଗଙ୍ଗାଙ୍କୁ ମସ୍ତକରେ ଧାରଣ କଲେ ସମୟ ସାପେକ୍ଷ ଆସନ୍ତୁ ଏ ନାରାୟଣଙ୍କର ନାମ ନେଲେ ଆମମାନଙ୍କର ଲାଭ ହବ କଣ ଲାଭ ଅଛି ଯଦି ଲାଭ ନାହିଁ ନା। ମୋ ବାପା ମାନ ଆଜ୍ଞା। ଭାଇ ମାନ ହଁ। ମା ମାନ ରାତି ଅନିଦ୍ରା ହୋଇ ଏଠି ବସିବାର କାରଣ କଣ କଣ ଦରକାର କାରଣ ବ୍ୟାସ କହିଲେ ଲାଭ କଣ କଣ ଆଜ୍ଞା ଜଗନ୍ନାମ ସ୍ମରଣେ ଧୂମ୍ନତୁ ଦୁରିତଂ ଯାହାଙ୍କର ନାମକୁ ଗୋଟିଏ ଥର ଉଚ୍ଚାରଣ କରିଦେଲେ ଶରୀରର ଆଭ୍ୟନ୍ତର ଜଗତରୁ ଆଜ୍ଞା ପାପ କଳମ ସରା ଶିକ୍ଷୟ ହୋଇଯାଏ ହୋଇଯାଏ ସେ କିଏ ସେ ଏ ଆଜ୍ଞା ଅନନ୍ତ ବିହାରୀ ସତ୍ୟନାରାୟଣ ନାରାୟଣ ସେ ହେଉଛନ୍ତି କେଶବ କେଶବ ଏଇ ପୁରୁଷ ପର୍ଯ୍ୟାୟ ଫାଇନାଲ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏ ସେଇ ନାରାୟଣ ମହାପ୍ରଭୁ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ ବିଧାନ କରନ୍ତୁ କରନ୍ତୁ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାର ହରି ହରି ବୋଲ ତୁମେ ତ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ମଣି ମା ତୁମେ ତ ଚର ভুলি গো প্রীতি আহে গোলা প্রজাপতি তুমি ভুলি গো প্রীতি গোলা প্রজাপতি দয়না কিনিলা মন তোমার আহে দয়না
পুনি দা সে লাগি আসুনি আখি পুনি দা আহে ভগবতী বেশী সৌদাগর ভগবতী দেখাই সৌদাগর তুমি ভগবতী বেশী সৌদাগর ভগবতী দেখাই সৌদাগর যুগ যুগরু চালিছি তোমার তুমি তো শ্যাম সুন্দর হে গরিবা তুমি তো লবণী তোরা তুমি তো কাম সুপারা হে গরিবা তুমি তো লবণী তোরা আহে শ্রদ্ধা শেখর সবুরি বন্ধু পতিত তারণ করুণা সিন্ধু আরে পতিত কারণ করুণা সিন্ধু পতিত পাবন করুণা সিন্ধু তুমি সিদ্ধা পাইকি বসি পড়ো তাকরু করি ছহে রাধা বারণ আরে পাখরু করি তহে রাধা বারণ পাখরু করি তহে রাধা বারণ উপরে চরণে শরণ তোমার আরব পরত চরণে রাড়া তোমারা উপরে চরণে শরণ তোমার আরব পরত চরণে রাড়া তোমারা আহিকি করুছ প্রভু মতে অনাদর প্রভু মতে হতাদর তুমি তো শ্যাম সুন্দর হে গরিবা আউ তুমি তো লবণী তোরা তুমি তো শ্যাম সুন্দর হে গরিবা তুমি তো লবণী তোরা ভুলিব প্রীতি করা প্রজাপতি আরে ভুলিব প্রকৃতি কড়া প্রজাপতি তুমি ভুলিব প্রীতি করা প্রজাপতি ভুলিব প্রকৃতি কড়া প্রজাপতি দয়না কিলা হবন তোমার আউ দয়া লাগিলা বাটা কুমরা শ্যাম সুন্দর হে গরিবা তুমি তো লবণী তুমি তো শ্যাম সুন্দর তুমি তো চর তুমি তো শ্যাম চোকা চোর নিবাসী হে জয় চোকা ডোলা তুমি তো শ্যাম সুন্দর নীলকন্দরে রহি প্রভু লগাইয়া ছড়িলা তুমি তো শ্যাম সুন্দর তাহাকে রক্ষিছ হরি হে কেতে বিপদর তুমি তো শ্যাম সুন্দর মহাপ্রভু তুমি হেলা মহামেরু তুমি তো শ্যাম সুন্দর সাক্ষাতরে তুমি ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর তুমি তো শ্যাম সুন্দর সুভদ্রা বলি কি যে প্রভু অটে বেদবর তুমি তো শ্যাম সুন্দর ঠাকুর পদরে দিন জড়ু আছে কর খাই অজ্ঞানর ধেন প্রণতি কর গপଟେ କରିବା ପାଇଁ କି ସମୟ ଆଖର ପଣ୍ଡିତ ପ୍ରବର ମୋର ପୁଣି ଯେତେ ଧୀର କର ଜୟ ଜୟ ବାକ୍ୟ ଦେବୀ ମହାଲ ସାରଳା କଣ୍ଠେ ବସି ମାଗ କରୁଥିବୁ ଖେଳା ନ ଆସିଲା ପଦମାନ ମା ଦେଉଥିବୁ କହି ବିପଦ ଉଦ୍ଧାର କରିବୁ ভালো দয়া বই ঢঙ্করে রহিলু বানাম সারଳା বলাই কাকত কুড়ে তোরা মঙ্গলা দে তুই লহ লহ জুহা মা সিন্দুর মুখে বন্দি পুরা রঙে রহিলু অভয়া রাম চণ্ডী তোরা পাহাড়କୁ মা ଦେଇଥିଲୁ ଭରି উত্তর দিকে রহিলু মা চণ্ডী নাম বই
ଯେମନ୍ତେ ଦ୍ୱାଦଶ ରାମ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଯେତେବେଳେ ପ୍ରାଣୀର ମା ପଡ଼ିଥାଏ କଷ୍ଟ ଗୋଟେ ସୁମରିଲେ ମା ପକ୍ଷିଟାଉ ସଙ୍କଟ ସିଂହର ବାହାନେ ନାଳ ବିଜେ କରିଥାଉ ଯେ ମୁଖେ ପଡ଼ିଲେ ମା ଗୋରବ ତହିଆଉ ଟପ କରିବା ପାଇଁ ଦଇବରେ ବେଳ ନାହିଁ ବିଷୟରେ ମନ ଦିଅ ମୋର ସହ